गुड मॉर्निंग संगवारी हो। तो आज है दिन शुक्रवार और आज मैं गणेश पंडाल, मतलब हमर बप्पा जी के साथ सोए हूँ। और अभी दिन का 6:30 बजत हे और मोर साथ भाई पट्टी मन अभी मन सुतत हे। इतना जल्दी उठे बर मैं नहीं करूँ, लेकिन यहाँ आज सुबह तो जल्दी उठ गए। तो रात भर से पानी गिरत हे, सुबह हो गइस, पानी अभी रुकत नहीं है। तो पंडाल से मैं वहाँ आयन, आए के बाद घरे आयन, घरे आए के बाद फिर सुत गए 1 घंटा कस, 1 घंटा सुते के बाद थोड़ा सा मोबाइल खेलन, फिर अभी उठे हूँ। तो संगवारी हो, आशी और ये ओकर चाची और मैं चाचा साथ में मिलके नाश्ता करत ही। का राक्षस, खुद तो राक्षस नहीं। मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार। तो संगवारी हो, आज का मौसम कुछ इस तरह है। आज फिर अंबिकापुर आया हूँ, पानी गिरत हे चारों साइड, लगत हे आज भीजना पड़ी। संगवारी हो, जब भी ये पानी गिरत हे झेर झेर झेर, मोर मुंह में एक ही गाना याद आए, बादल बरसा बिचोली, सावन का पानी। छुप जाए बादलों में, यूं शर्मसार करते तुम। क्या चीज लगती हो, बड़ी रीठी दिखती हो। अरे का हे ना, मोर फेस ला देखथे ना, अउ मैं ब्लॉगिंग करता हूँ, जैसे वो पिछला ब्लॉग में सिटी वाला ब्लॉग करे, जैसे आज जो अपलोड करे हो, तो वो में ज्यादा व्यू नहीं है, अउ तोर शकल ला देखथे ना, अब्बड़ व्यू आयल। कचकिच कचकिच जो करत रहती ना हमन, और बहुत व्यू आयल। कैमरा में हमन कितना हंसी खुशी वाला कपल हमन ला कहत हुई, लेकिन रियल में नगद लड़ाई बाजथे ने। हैं? अउ लड़ाई के शुरुआत तैं करथस। नहीं, झूठ बोल रहा है। वहाँ ले जाबे? वहाँ ले जाबे? कहाँ? भाड़ में। बादल बरसा बिचोली। का हे? का बनाए तेला? गोलगप्पा। हैं? गोलगप्पा। गोलगप्पा। ये देख, एकर गोलगप्पा देख ले। गोलगप्पा काला कहते हैं? ले। अच्छा, गोल गोल बनाए है। गोल, ऐसे ऐसे ही करना। ए देखा रियलिटी, यही है रियलिटी। खवात हो तो खात नहीं है। खवाई खवावा सिर्फ ना सीरियल में है, नहीं, रियल लाइफ में नहीं है। मैं जो भीज के परेशान हो के आया हूँ, टॉवल मंगाए तला ने। तो आराम कर, कैसे कि नहीं आने? हफ्ता 2 हफ्ता गायब हो जाऊँ। हो जाओ। हो जाओ, कोई फर्क नहीं पड़ता है, है ना? अच्छा, अंबिकापुर जाए रहूँ तो एक तनिक लेट होई तो झट ले फोन करी। कितना टाइम आबे, कितना टाइम है, का कैसे? बोल। समझ कती गोठिया जानता रे, जब कॉल नहीं करूँ तो हुए। कैसे में कॉल नहीं करे, मोबाइल लेते हैं। देखे तो रीस कैसे रीस के मारे दांत कीचत है। हाँ। खोखे देहूँ ना तो खोखे जाबे। बोला दूँ रे। दो, मार के दिखा, मार के दिखा, मार के दिखा। एला जे पढ़ाए ले मैं बैठे रहेन, काफी टाइम पढ़ाएन, त ये आके डिस्टर्ब करे। नहीं भाई, नथस पढ़े लिखे, कहाँ जाते हो? का हे रे एहर? एहर का हे? आय? पका? आमा। का हे? आमा। आमा? हाँ। अउ एहर? एहर? अनार। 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 गुड। एहर का हे? हाँ? एप्पल। एप्पल। हैं? एप्पल। एप्पल। अब तू एप्पल ला। हैं? अब तू के एप्पल ला। अब ये का हे रे? ये? आमा। आमा? हाँ। मैंगो। आमा। मैंगो। हाँ। अंगूर। ओए, तोता। हो गई सब। हाथी, नहीं सकाय मछली। ओए तो आशी तोर चप्पल पहिरत हे। मोर चप्पल ला दे। मन्ना हे। मन्ना तोर दीदी के ना हे, आशी के चप्पल हे। मोर। कहाँ भागत हस बे चप्पल पहिन के ते? नहीं, वो मुस्टा जुठा, मुस्टा, मुस्टा, चूहा। अब तो हमेशा अबे मुस्टा जुठारी से बिस्कुट ला, वही ला खाए बा होवत रथस। सीधा चड्डी करो, सीधा चड्डी करो। मेरे राम, तू बिन वसा काशी नैन लौटवा। वाली है।